ए माँ, क्यों रोण लाग रही है तू? तन्ने बेरा है ना उसका सुभाव का, तू क्यों लड़्या करे बेकाम की? बेटी, बेकाम की ना लड़ती, गाम में कोई इज्जत ना रह रही। तन्ने बेरा सै, न्यू कहा करते, धाकड़ बोल की सै या तो, अर आज बहू के आगे भीगी मूसी हो रही हूँ, जबान भी ना पाटती। माँ, तन्ने बेरा है ना, वो आपके घरक्यां का रोब दिखाए जा है। ले न्यू कह देगी, मेरे बाबू ने बता दूंगी, थारी जेळ करवा दूंगी, थारा न्यू करवा दूंगी। बस और उसने आवे किसे। इस तै तो जेळ करवा दे। उड़े पूई पाई तो रोटी मिले, बणी बणाई दाल पाव, पेट भर के सो तो जावां। अर ये पूरे के करा लियो बता, सारा दिन रांधण खाण मचा रहे। तू उसके आगे बोले ही ना कर, तेरे पे जो बणे ना वो कर लिया कर, नी मैं अपने आप कर लूंगी। ना खैड़ बजाया कर उसके गेला बेकार। ए बेटी, मन्ने तो या सोच हो रही सै, तन्ने ब्याह दूंगी तो या हथेली पे भी ना चढ़ण देगी। मेरी बेटी तो बाहर बाहर तरसेगी, आण तै गाम की रूख भी ना देखण दे या तो। ए माँ, मैं तो इसा घर टोह दिए जो एक बटेऊ बटेऊ हो, सासू सुसरे ना ए हो, अर तमने ले चालूंगी मेरे गेला। ना बेटी, बेटी को कदे माँ के पार ना पड़ी। न्यू बता लाडो, किस तरह लेके जागी? तड़कै न्यू कह देंगे, इसका बाप भी रही और भाई रहा। जिसका भाई छोरे ना होया करे ना, वो भी माँ मनहूस जाया करे बेटी की देहली पे। ए माँ, ये होए अर ना होए बराबर है। के कर लेगी इनका? वो भाई भी किमे कोनी कहंदा, उसके राग में राग मिलाए जागा। न्यू कोनी इस बन्नो ने थोड़ी बहुत धमका दे। ले, सारा काम करण लाग रही तो भी कूदे जागी। हे मजाम के क्यों राजी हुई थी? अक बोल्या बनवारी का छोरा हो गया, थाली बाजी थी गाम में, मिठाई बांटी थी, इस दिन की मिठाई बटी थी कि इससे तो अच्छी दो छोरी और फालतू हो जाए। अपनी बेटियां ने ब्याह के ना सासरे घाल दी और सिर पर हाथ धर के ना। माँ, इब ना रोवे ना, फिर तेरे बेरा है ना। या झाल सै डटदी कोनी, काम भी करा और पेट के भी भूखे, डांट भी खाणी पड़े। माँ, तू उड़े जाए ना कर, मैं तेरी रोटी आड़े बना के ले आऊंगी, पड़ी बणन दे उसने। और पीर में भी कोई कोनी, जब मैं पीर में चली जाऊं तो मैं किस पीर की मरोड़ दिखाऊं? बहू तो पीर की मरोड़ दिखा दे सै। ए माँ, आंख लाग जाएगी उसके, उसके गेला बनेगी ना सुथरी सी। ना बेटी, कोनी बने। कुत्ता घर में शेर होया करे, बाहर निकले ना जब बेरा पट्या करे, तन्ने बेरा है ना इस बात का। अर माँ, ना रोवे। क्यूकर डटूं लाडो मैं? माँ। पीर मेरे भी याद आ, मेरा भरया पूरा घर खत्म हो गया। माँ, उन्हें कौन टास्क है? मतलब, आपां ने थोड़ी ना बेरा था न्यू बनेगी। अर जब आई, आई, जब तो इसी सूधी लाग्या करती, जणे इसके मुंह ते बोले कोनी। इसने बेटी सारा बेरा पाट गया, आगे पाछे का, इसने सारे घर की कुंडली ले ली, सारे घर की रजिस्ट्री कर ली इसने काबू में। माँ, जिद बोल कहा करदी, इसके बातां में ना आवे, ना आवे। जद तो ना मेरी बहू, मेरी बहू न्यू, मेरी बहू न्यू। हे भगवान, ठा ले मन्ने कठै रांद बेटी, मैं कोनी जीणा जाणदी। माँ, तू तो चल जाएगी, हम कित जावां? ना रोवे ने माँ। या लुगाई जात किसने बनाई, किसने मांगी थी या? ये लुगाई जात क्यों ऊपर दब्याण लाग रही है? बहू भी आवाज सुणावे, पहले सासू के बोलां तले रहवे। अर अपनी सोधी संभाले, फिर माँ बाप के पैरां तले रहवे। चल, बेटी जात किसने मांगी थी? नहा लिए, नींबू पानी बना के पियाऊंगी, बेकाम की तबीयत खराब करेगी। खुला छोड़ के चाल पड़े सै, न्यू बेरा कुत्ते काते सीधे बड़ेंगे इसमें। हाँ, की करे सै? ए बेबे, किमे ना, देख गेट खुला छोड़ गई थी माँ, बंद करण आ गई मैं। आई, मैं गली में को लिकड़ूं थी। हाँ। तेरी सासू गेल बरड़ांदी सुनी थी, के हो रही थी? सासू बरड़ांदी सुनी थी? हाँ। ना बेबे, इसी तो कोई बात कोना। के बेरा, तकड़ू तकड़ू बोलो थी। एक काम करके गई होगी ना, बेचारी हार रही होगी, पाँव में दर्द रहे है ना, थोड़ा न्यू ही करती होगी, कुणाती होगी। ए, मैं न्यू कहूँ, बूढ़ा हंगड़ साफ पे करे जाओगी काम, तू ना सरदन है, एंडे कर साग आगे। काम तो दोनों सासू बहू रल मिल के कर लिया बेबे। पागल सी, तू गाम में आई थी नी जद, ब्याहली आई थी इस गाम में, सारा गाम में रुक्का पैट्या था। अर मैं तो इतना धन लेके आऊं नी रे, मैं तो बेड पे ते नी उठूं रे। अर देख, मैं इब भी नी उठदी। या बात तो तू सही कहा है, जितना धन मेरा बापू ने दिया था ना, शायद ही किसी ने दिया होगा, नहीं तो फुल मौज कर रखी है मेरे बापू ने मेरी। जो कहूँ हूँ ना, वो ही चीज भेज दे। ए, इनका तो कोनी नाक तले रही, तने तो जमा पां की जुत्ती बना के रखा है। अर तू पागल है, सरदन एंडे जा इनका आगे पाछे। बात तो तू सही कहवे है, मन्ने काम करने की के जरूरत है? जब मैं इतना धन लेकर आ रही, मैं तो दो चार नौकर लगा लूं। और नौकर लगाने की भी के जरूरत है? सासू रही, नणद रही। इनका के बनाओगी नौकर लाके? उनती और घर तो सैलरी देणी पड़ेगी, बोली हरी तो। ये है नी नौकर फ्री के, दो रोटियां पे काम करेंगे। हाँ बेबे, या बात तो तन्ने आज बिल्कुल सही बता दी मेरे ते। मन्ने तो कदे या बात सोची ही कोना। देख, मैं इतना धन भी नी ल्या री, अर फिर भी देख मैं कितनी टोरा फोरी तरूं, अर तेरी शिकल देख किसी बना रखी है इनती। कोई ना बेबे, अपना अपना भाग, के बेरा तेरी किस्मत किसी, मेरी किसी। ए भाग होंदा कोनी, बनाना पड़े। तू तो हाँ। हांडे जावे इनका आगे पाछे। ठीक सै तो, ये सूट नया ले आई के तू? ले आई थी घरां गई उदन। अच्छा है। घर तै कोन ले आई, तेरे जेठ ने दुआया था। तेरा भी बेरा ही ना, कदे तो कहे इब घरां गई थी जब लेके आई थी, कदे कहे जेठ ने दुआया था। सच्ची बता दे। ए, सच्ची बताऊं, दुआया तो तेरा जेठ ने था। हाँ, घरां गई नी, ओड़ ते ले आई थी। नाम कर दिया घर आला का। सही बात है। सारी कहनी पड़े, बोली हो रही तो, जदे तो चौधर जमा है और तेरे की तरिया है। मेरे तो ये रुपये भी ना देंदे बिना मांगे, मैं तो अपने पीहर ते ही लाया करूं। तेरे तो रुपये देवेंगे ये। बोली बेबे। फिर भी पूछना तो चाहिए। रुपये लेने के, तेरे की तरिया कोनी, सारा दिन न्यू करया, न्यू करया, हांडे जाओ इनका आगे पाछे। इनका तन्ने बेरा है, ब्याह का सारा कर्जा मन्ने तारया है। या ये तो दिमाग में कोनी तेरा बात है। बेबे के करती, मेरा बाबू ने 15 लाख रुपये दिए थे ब्याह में, मैं न्यू सोची ले कर्जा उतर जाए, फिर बाद में के करना अपना कमाना खाना। ए, वो 15 लाख तेरा बैंक में गेड़े नी, तेरा काम आवे रे, हैं? इनका के है, इनका तो सदा ही टोटा रहेगा, बोली हो रही। सही कहे है बेबे। ये तो वो खावेंगे और उड़ावेंगे। अब तेरा देवर किमे काम भी तो ना करता, अगर देख किमे नौकरी नाकरी कर ले, कंपनी में जावे है, बता 10,000 रुपये में के घर खर्चा चलेगा? हाँ, यो 10 ही लेवे है। इतने बचे है बेबे, काट पीट के 2-3 हजार का तेल पानी में लाग जावे, किमे खाना पाना। हाँ, उदन तो न्यू कहा था ना भाभी, मैं तो 40,000 रुपये लेऊं। देखा, मैंने झूठ बोल के ब्याह कर दिया, जरा जा, तेरा बाप ने इतना धन दिया था। ठीक सै, इब हो गया तो होगा, इसमें बिचौला की गलती है, मेरे बाबू की के गलती है? हाँ, ये बिचौला के करेगा? बिचौला ने तो गुंठी ता मतलब होवे है। हाँ तो एक गुट्ठी कमाई कर दी ना मेरी तो इसी तिसी, मेरी तो होगी जिंदगी खराब है। ए, किसे नी जिंदगी खराब हो रही, इब भी जिंदगी सुधर जाएगी तेरी। आगे धर के लिया कर इनती, बहुत दिन कर लिया तन्ने। सही कहे है तू, इब तो मन्ने किमी ना किमी करना पड़ेगा। पर कोई न कोई जुगाड़ सोच ले, बोली हो रही है। Thank you बेबे, जो तन्ने मेरी आँख्यां पर बंधी पट्टी हटा दी। इब देख मैं के करूँ हूँ, इब सारे काम उन पे करवाऊंगी, मैं किसे काम का हाथ ना लगाऊं। ये सही रहेगी, बोड़िया उगाता है, उन पर काम करवाओगी तो देख ले, देही का जोड़ा हो लिया, काम कर करके सारा दिन कुरड़े जावे इनकी बातां पे। ठीक सै, तेरी बात खत्म ना हो, मैं तो जाऊँ अपने घर। ए बेबे, मन्ने भी काम करना है, अब ले पड़या है। जयप्रकाश है। सुरेश। ठीक है ना भाई? बढ़िया भाई, अपनी बता। और? ठीक सा। भाई यार, एक बार भाभी है ना, ये छोटा भाई ने परेशान रखा है। के बात होगी? रात ने फोन कर दे है। मेरी बहू? हाँ। को मैसेज कर दे है, को स्कूल में जाओ, कॉलेज में आंदा जांदा लग जा टोकण। भाई दिमाग ठिकाना है किधर? भाई मेरा तो ठिकाना है। बार बार वो फोन करे है और फिर घर में वे बात चलेंगी भाई। यार अपनी उठा बैठी सारी बार, दोनों भाई इकट्ठे बैठा और फिर घर की घर में यो काम ठीक कर रहा है। और तामे नु कहोगे फिर छोटा ने या हरकत कर दी भाई। भाई मेरे तो इसी बात कोई ध्यान में कोनी आई आज ताईं, लेकिन थमने कही है तो भाई ध्यान देंगे इस बात पे। हाँ, फिर भी नु अपना तो सारा कै साल की उठा बैठी। उठा बैठ तो सै। और फिर घर की घर। के बताऊं, घणी बेदा रांड सै, क्या का लक्षण कोनी। भाई समझा ले, मान जा तो हो जाया करे, निकम्मा जाए भी जावे, निकम्मा आए भी जावे। तो मेरे तो आ गया। हाँ, फिर कुकरे न कुकरे भाई तो बाहर बतावांगे, बेइज्जती होगी तो भाई सुनेंगे। चाले पाड़ दिए भाई रांड ने। देख, मैं सारा दिन खेतां में, घेर में काम करदा हांडूं। तेरा तो बेरा भाई, तू तो सदा कमाया है। और वा देख, उसने तो काम का हाथ लांदी नहीं। कई बारी मैंने तो उसकी नाट दिया, मेरे तो मैसेज ना करया कर, ना मेरे तो फोन करया कर। कति नाक कटवा दी भाई गाम में। मैं तो जदे तो अपना करके तो बताना आया तने। तन तो सारी उम्र खेत में काम करया, कुआं कीते करया, कमाया कमाया, तने तो इन बातां कोनी बेरा। और वा देख, घरा ठाली रवे, फिर मैसेज कर। सुरेश के करा, लाठी भी बिचाला फंस जाऊं मैं भी। भाई, लुगाई जात से, तड़का करके लगे से, फंसवा देगी ते। फंसवा तो देगी। गरीब आदमी, हाँ। लुगाइयां चल रही फालतू है। हाँ। कोर्ट में इनके तो सुनवाई है, अपने पर क्या सुनवाई भी कोनी। हाँ, मैं तो जाते एक काम करे, बाकी बात कोनी, मैं घरा जाऊँ हूँ, बुझूंगा। और बुझूंगा के? अरे समारू कोनी का उसने? ना मारी मुरियत तो ना, कि मैं सोच जाएगी, मरगी तो तड़के फेरूं भीतर पां मारांगे। तो भाई ये देखे जाएंगे उलाने रोज के। तू आराम तो प्यार तो समझाइए उसकी एक बार। पूछ लिए। में चीज हल कोनी होया करती, प्रेम ते मान्या करे। न्यू कह सुरेश आया था, न्यू कह कहा था। सुरेश भाई, कोई बात ना, मैं गलती मानू उसके अंदर। ना भाई, तू बड्डा भाई, हाथ जोड़न तक कोनी। बड्डे कड़े रह गए, बड्डे कड़े रह गए, तुम लोग ये काम करेगी तो यार, हमें तो चिमका भी के मरना पड़ेगा। ना, ना भाई, खाए पिए तक को समाधान को लकड़ा है, वो तो धोरे बैठ के समझावांगे उसकी। मैं मन्ना बुला लिए, मैं आ जाऊंगा। और भाई, एक काम कर। हाँ भाई। मैं तन्ने कहूँ, वा तेरे धोरे करे ना, तू उसका नंबर ब्लॉक लिस्ट में गेर दे। हाँ भाई, और बच के चाल्या कर भाई, तू भी, तेरे में भी ताता खून सै। ना भाई, मैं तो बच के। जवान छोरा हाथ अड़बाद कर दे, हाथ एक काम करिए भाई। हाँ भाई। भाई, इतना परेशान कर दिया उस लुगाई ने, मैं आगे कदे की हरकत करे भी ना, तो तू भाई, तू गांव में ना बताइए। ना भाई, गांव में मन्ने भी रहना है। हाँ भाई। इज्जत तो सै थोड़ी घणी। या तो मन्ने सोची थी भाई, जब ये तो मन्ने आके बता दी, भाई थी बता दी थी मन्ने, मैं कहा, यो भाई कह दिया, मेरे तो मानना कोनी गए। अब वो नया खून सै, यो तो कह बेरा, अकू लांदा हुआ कि मैं। कोई ना सुरेश भाई। और तेरा कोट पै गया तो समय तू भी जाओगा। भाई, मैंने काट के दे भाई, बात सुन रविंद्र। कदे भाभी, भाभी मैं निचोड़ काढूंगा बात का। हाँ। उसमें गलती पागी तो छोड़ूं सी खाल नहीं, और तेरे में कमी पागी, छोड़ूंगा तन्ने भी नहीं। काट के दाब दियो भाई, दोनों मेरे में गलती हो तो। कोई दिक्कत कर ले काम, खेल ले, हम समझा लेंगे, सीधा जाकर स्कूल में। सुरेश भाई, थोड़ा ध्यान रखिए, गांव में किसी का ना कहिए। ना, ठीक है भाई, अपने घर की बात है। ठीक है। चल समझावा बैठ, ठीक है भाई। लिए मना भैया। ठीक है, ठीक। भाभी, रोटी बना देगी? क्यों, तेरा हाथ टूट रहा, तू बना ले। मैं इब घेर का काम करवा के आई सूं माँ ने, और माँ बोली, बना दी होगी तेरी भाभी ने लिया, और माँ की तबीयत खराब हो रही है, फिर दवाई लेगी माँ। किमे आग ना लाग रही माँ के, मरे कोन्या, ठीक सै, कह दे गोली ले लेके कर देगी काम। भाभी, किसी बात करण लाग रही है तू, किमे गोली कोन लाग रही? के अपनी माँ ने भी न्यू कहा कर दे आप। मेरी माँ तक जाण की जरूरत कोन्या, ठीक सै, मेरे तै बात कर रही है ना, मेरे तक सीमित रह। और रही बात माँ की, माँ की तो तबीयत खराब होगी, तू तो ठीक सै, तू बना ले। भाभी, मेरा हाथ जल रहा है। कि जल रहा है? हाँ? कि जल रहा है? देख भाभी, दिखे कोन तने? जल रहा है तेरा हाथ। मैं न्यू कह रही हूँ पूजा, एक बार कहा तो समझ जा, चुपचाप सारे घर के काम कर लिया कर, बार बार मेरे तै ना कहवाया कर, ठीक सै? करण तो लाग रही भाभी, और कुकर करया करे? तो रोटियां क्या के क्यों कह दी? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं? पर एक तो काम कही है, और मेरा हाथ ठीक होंदा तो मैं अपने आप बना लेंदी, कहंदी ही कोनी कोई काम की। तो एक काम कर, अपना बाप तै कह के और होटल में तै मंगवा ले, कौन सी बड़ी बात है? भाभी, होटल की रोटी कौन खाओगा? थम खाइयो। किसी बात करण लाग रही है, आधा घंटा लागेगा, बना दे। चल, तू बना, खड़ी हो, उठे। के बात, काम करण में जोर आवै सै? जोर की बात कोन्या। एक बात सुन, मेरा बाप ने ना इतना धन दे रखा है, तेरे जैसे 70 नौकर लगा सकूं मैं इस घर में, मन्ने काम करने की क्या जरूरत है? अरे भाभी, नौकर कित लगाओगी यार, के काम है अपने, थोड़ा बहुत। काम कोन्या तो तू कर ले, मेरे पे तो ना होवे काम। मेरे बाप ने काम खातर ना भेज राखी, मैं ठीक सै इस घर की बहू सूं अर बहू की तरह रहूंगी। फिर भाभी, हम कद तने नौकरानी बनावां? तो नौकरां वाले काम करवाण लाग रही तू मेरे पे। रही बात काम की, काम तो हम कर ल्यां सां, बस न्यूए तो कही रोटी बना दे। चल रोटी ना बना, कम तै कम आटा लगा के दे दे, मैं बना लूंगी। कोन्या लगाऊं। और कुछ सुणना सै? किम्मे कोन सुणना भाभी। शर्म तो तेरे है कोन्या, बार बार मुंह उठा के चली आवा। चुपचाप जाके काम क्यों ना कर ले तू अपना? पर ना, आदत पड़ रही है ना, दो चार शब्द सुन के जाओगी जब काम करेगी, इतना थोड़ी ना काम करेगी। अर न्यू बता, मेरे कपड़े धो दिए? धो दिए थे वे तो। प्रेस कौन करेगा उनके? वो तो मैंने भी देख लिए थे, धो दिए, पर वे पड़े हैं। लाइट कद आई है काल की? सही सै, बहाना चाहिए इसने भी। अर बेरा ना ये लाइट भी इसका ही साथ क्यों देवे सै। मेरी बात सुन ले, लाइट आते ना उन कपड़ां का प्रेस मिलनी चाहिए मन्ने पहला। ठीक सै भाभी, कर दूंगी प्रेस। कर दूंगी प्रेस। जै कपड़ां का प्रेस ना मिले ना, उसी प्रेस तै तेरे हाथ झाड़ दूंगा, बात सुन लिए। ठीक है भाभी। जा इब रोटी बना ले, मुंह के देखा सै मेरा? बनाऊं हूँ। बनाऊं हूँ। आरती थाली लाऊंगी, आरती तारूंगी तेरी जब बनाओगी रोटी, न्यू थोड़ी बनाओगी। बता देख, या सारी बाल्टी न्यू की न्यू ठाडी ठुकी। एक बात बता, जब तमने न्यू बेरा 7 बजे कूड़े की गाड़ी आया करे, उसमें रता नहीं सकते? अरे कम तै कम कूड़ा तो बाहर बगा दिया करो, क्यां तै नरक में साझा करवा रखा है तुमने? ये माखी तड़के ही बसटेंगी। अळगे बोल ले। क्यों, क्या हो गया? तने बेरा कोनी, सारा घर आंगली पे नचा रखा है वो बंदड़ी ने। हक बोले, मेरे तो पीर में है ना, इतना इतना धन लेके आऊं मैं, थारे के, थारे तो न्हाण गाण नै किमे कोनी, बैठण नै खटोली भी कोनी। ते भगवान, तू रोवे क्यां तै सै फिर? मैं तो तन्नै बेरा सै, देख क्यूकर बैठ गई। देख बावली, एक बात बता, देख तू के एकली सै इस घर में, मैं भी तो सूं तेरी गेल्या, मैं किसे तै कह ना सकता। इब बहू नै मैं कहूँ क्यूकर, वा मन्नै उल्टी बोल देगी, तो मन्नै तो बात सुणवावणी भारी हो जाएगी। ज्यां तै मैं थारे ऊपर छोह म्ह आके माड़ा अपनी आँख काढ लिया करूँ। मैं न्यू कहूँ सूं, जीणा हराम कर राख्या पूजा का भी, अर मेरा भी न्यू कह सै, थम एक काम करो और मैं बैठ के खाऊंगी, न्यू थोड़ा होया करे। न्यू तो कित्ते भी कोना होता, या तो उल्टा पहाड़ गंगा चढ़ावण लाग रही सै। सोच के इसनै न्यू ल्याए थे अक तन्नै सहारा हो जाएगा बुढ़ापे में, तेरे हुए गोड्डे कंडम हो रहे सैं, पर लेकिन ना, इसका इतना करना पड़ गया भाई। मैं के करूं, मन्नै बेरा होता ना अक इसी आओगी घर में, मैं तो मेरे छोरे नै बिना ब्याह राख लिया। इसका नहीं, मैं पूरा घर का काम करण लाग रही और फिर भी घेटी तै ठोकर ना उतरण दे रही। मैं किस पीहर की मरोड़ कर दूं? तो एक काम। मेरा न्यू बेरा सै, पूरा मरया परिवार था, एक्सीडेंट में मर गया, घर का ताला लाग गया। देख, फिर वाए बात, देख, फिर वाए बात। मन्नै तेरे ती 70 बार समझा राखी है, तू रोया मत कर। जो करवा है, न्यू तू भी बेगोल हो जा। वा तन्नै किमे कह दे, ऊपर कै तार दिया कर, मेरे कान्ही देख लिया कर, कम तै कम तू रो रो कर, न्यू सूख कर जब मर जाएगी ना, भगवान कसम, दूसरा दिन मेरा फिर। कोनी मौत आ मन्नै, मैं मनुष्य सूं एक, जो मैं पीहर नै भी खो राख्या, राती मेरा सासरा बहू नै खोस लिया। तू क्यों होती मनुष्य बता, तन्नै किसका के कर दिया, के ठा लिया तन्नै? तू तो अपने घर में सुखी कोन्या बता, तेरे ते मेरे एक भाई भी कोनी न्यू कहण नै, अगले भी मैं तेरा आऊंगा। डट जा। ये बात मारा साथ। डट जा रे, इब कति मर के मानेगी के? मत ना रोवे, तेरे में पहले किमे कोना रह रहा सै, तेरे में सिर्फ 5.5 ग्राम खून सै, तन्नै ना बेरा हो तो। या न्यू सोचै है अक मेरा सब किमे है। अरे न्यू कोनी मेरा, इसका सब किमे था, भगवान नै छीन लिया। आज यो भगवान कोनी, मेरा नाम का कसाई है, यो कसाई। डट जा। वो सब कुछ ठाई, मैं क्यों ना ठाई इसनै? डट जा भगवान, तू न्यू कहण लागेगी ना, मैं झूठ नहीं बोलता। मैं बता दिया, मैं किते जाके अपने आप नै खत्म कर लूं, कोई से कुएं में कूद जा। मेरे तै तू न्यू रोंती कोना देखी जाती। आपका ही सहारा है जो, आपके सहारा दो टूक मिल रही है ना, तो कोई ठिकाना कोनी। अच्छा, मैं तेरा सहारा सूं, मन्नै सहारा कोना चाहिए के? तू मेरी कमजोरी क्यों बनन लाग रही है? तू मेरी हिम्मत बन के दिखा बावली। लुगाई जात मांगी किसने, तू तो बता दे, कौन भूखा था इसका? इसनै किते भी चैन कोनी, किते सांस कोनी। लुगाई बिना कुछ कोन्या, घर बासा कोन्या, यो समाज कोन्या। इस समाज नै पैदा करण आली, चलाण आली एक जनानी जात सै, या बेरा ना किसी म्हारे घर नै आ रही सै, इसनै सब किमे ताण राख्या सै कती। अरे सुणै के? मेरी बात सुण पहली। गेर झाड़ू नै। के होगी? सुरेश आया था। तेरा फोन लगी सै। तेरा फोन लिया। फोन तो भीतर पड़ा बेड पे। के कुल खिलावै तू? के खिला दिया? के बात, मेरे तो समझ में कोनी आवे के तो। मैं मेरी आँखी देख के आया हूँ। के देख के आखे? रविंद्र धोरै तेरे मैसेज आ रे। रविंद्र धोरै मैसेज आ रे? हाँ। किसे मैसेज? जो तू करै वो मैसेज। मन्नै कुछ नहीं करया। हुआ ना तो ताता तोड़ा रे करे, किसे की बात पे मुँह नहीं विश्वास करे कर दे। झूठ बोला सै मतलब? झूठ बोला है। बुला उननै। बुला, कौन को था? सुरेश और सुरेश का भाई आए थे मेरे धोरै घेर में। सुरेश और सुरेश का भाई था? हाँ। वो गंजला? हाँ। उस गंजला नै मेरे धोरै लिया, नी पकड़ कै मुंडी ती भिड़ा दूं बैठा कै। घणी ना बोल। देख, मेरे पै हाथ ठावै है, पड़ोसियां का सिखाया। ना, तन्नै कौन बेरा नहीं पड़ोसी ढूंढ उजाड़ दिया करे है। तू एक बात बता, अरे तन्नै सोचनी चाहिए, बेशरम लुगाई, और तेरा आदमी की इज्जत कितनी है गाम में, और तू कती खराब करी के? मन्नै कुछ नहीं करया, मेरी भी सुन ले। मारे किस नाम का है? पहले मेरी बात सुन ले, बता दी मैंने करता। जबान बंद, जबान बंद। मेरे घर के ना बताऊंगी। तू किसे ना बता, ऊपर देख मेरे कानी। हैं? एक बात बता, क्या कमी छोड़ी मन्नै? मन्नै कद कही कमी है? तो मन्नै क्या कमी छोड़ी, नू बता। मन्नै कमी कद कही है, कमी है क्या है की? बुलाऊं उसनै? बुला इब्बे उस गंजला नै, उसकी मैं बताऊंगी सुथरी तरियां। स्याणी, तन्नै तो मेरी कती माटी पिटवा दी गाम में। मन्नै जाणे कुछ नहीं करया। मैं किसे नै नाम ले ले। दोनों बड़ा क्या करने, मन्नै कुछ भी करया हो तो। अरे तू झूठा नेम भी दे देगी। मैं इसी कोनी। आज लग पहले उलाहना आया मेरा कदे? तो इब क्यों आया? इब क्यों आया? झूठ बोले सारे। मेरी बात सुन, ये मेरा जीना कोई फायदा कोनी, मन्नै तो मर जाना चाहिए। तू क्यों मरा? मरा तेरे दुश्मन है। अरे गाम में लोग मतलब के न्यू कहवैं, अक तेरी बहू मैसेज करे मेरे धोरै। मन्ने नहीं करे, गलतफहमी होगी तेरै। ओ भीतर फोन पड़्या, लेके देख ले। तू जा फोन ले। ले आऊं। फोन ले। ये लुगाई ने तो भाई सिर कटवा दिया, नाक कटवा दिया भाई मैं तो। जयप्रकाश, एक काम कर, तेरा जीणा कोई फायदा नहीं। अरे मैं इज्जतदार आदमी। ले देख ले फोन। मेरा इन लोगां ने के मिला है दूसरां के ढूंढ में आग लगाण में। मेरे स्यामी आ जाने कंजा, खा जे मोती पाड़ का, हड़ा भीतर आला ने। तन्ने तो कोनी कर राखे। देख ली, होगी तसल्ली तेरै। लोगां का तो ढूंढ नहीं उजाड़्या करते आपका। स्याणी। बस आप सारा ढूंढ उजड़ ज्या करे न्यू। गलती होगी मेरे ते। हाथ ना जोड़ै, मैं इतनी बड्डी कोनी, तू मेरे आगे हाथ जोड़ै। तो मैं क्या करूं? पूनम है? पूनम। बाबू, आप न्यू अचानक, फोन भी ना करया आपने। बेटी, अचानक मैं न्यू आया सूं, ताकि मन्ने तेरी असलियत का बेरा पाट जाए। मेरी असलियत? हाँ। मैं तो समझी कोनी बाबू। तन्ने उरे तेरी सुसाइड में के कर रख्या है? के कर रख्या है? राम राम। हैं? किम्मे ना कर रख्या बाबू, मन्ने तो, के कर रख्या है? अच्छा, तैं के सोचा है, मन्ने बेरा कोनी? बाबू, आप तो किसने के कह दी? मेरे ते सीधे ने सारी बता दी फोन करके। फोन करके बुलाया मन्ने। और तू के कहे, मेरे बाप के ऊपर घमंड करी तू, हैं? हैं? सब ते पहले जो है ना, संस्कार हो हैं। मन्ने ते ये संस्कार दिए थे के, हैं? तो बाबू, निरी बीमारी हो रही है इसके, म्हारे और करेगी अड़े घर में। अच्छा, तो तड़के मेरे बीमारी हो जाएगी, फिर तू मन्ने भी जो से काढ दी घर ते, हैं? तड़के वो तेरी भाभी है से, मन्ने भी कोनी रखा मैं। किसी बात करो बाबू। तो मैं ठीक करूँ हूँ, अपने माँ बाप ते जामण आले ते सब ते पहले जो से ये धर्म के माँ बाप हो हैं, और इनने तू घर ते बाहर काढे, हैं? चौधरी साहब, डोबरे ती मांझ है इस घर की, इसके सूट सलवार ती धोवै है या। मैं बीच में बोलण जोगा ना, मैं बोलूं हूँ, मन्ने खावण पावण ना, मैं के करूँ, कित जा? रहण दो बाबू, आप तो बीच में बोलो ही ना। ये भी इतनी बोला मेरे आगे, हैं? शर्म आवै तन्ने किमे? ये के पीछे घमंड दिखावै बाबू यार। हाँ तो एक बात बताऊं बेटी तन्ने, घमंड जो से अपने पीसा का होना चाहिए, अपने जो कमाई, पांच आंगली जो कमाई हो, पीहर का नहीं, उसमें तेरा क्या हिस्सा है? तो बाबू, हैं? मैं इस घर की बहू हूँ, नौकरानी थोड़ी हूँ जो मैं काम करूंगी। एक बात बताऊं तन्ने, चाम का कोई प्यारा कोनी, काम का प्यारा होगा। और किसी ने कही थी, कर्म ही पूजा है। और जब कर्म ही अच्छे नहीं करेगी, तो तन्ने कोई धोखेगा? हैं? तेरी धोख मान ले रखी के नवरे? अर कमी के छोड़ राखी है बेटी हमने, डांगर ढोरां का, खेत क्यार का, बाहर का, भीतर का, सारे तो काम या करण लाग रही। अरे एक बात बताऊं तन्ने, जे ये कर्म करे है ना, तो आज तक तेरा मेरा रिश्ता खत्म। बाबू। समझ गई? और उस घर में पैर ना टेक the, बता दी तन्ने। बाबू, नू तो ना बोले, कम से कम गलती होगी मेरे पे। गलती मेरे पे के मांगे है? मांगनी तो इन पर मांगे, जो तन्ने कर राखी। बाबू, माँ। ना बेटी, पहरा मतना पड़े, मैं काम ही कर लूंगी। किसी बात करे माँ? हाँ, देख, कितनी डरा रखी है, हैं? ना। माँ। बेटी, ये हालत तन्ने बणा राखी है इसकी, ना ऐसी थी। या तो बड़ी मर्दड़ी थी ना चौधरी साहब, के बताऊं। दिखा दिया। मैं किसका घमंड दिखाऊं? इस घर में ब्याही आई, सब किमे था मेरा। मेरा परिवार खत्म हो गया, तो इसका मतलब यो कोनी कि मैं बिना पीर की होगी। मन्ने कदे मरोड़ ना दिखाई। माँ, माफ कर दे मन्ने, गलती हो गई मेरे पे बाबू। आगे से कदे मेरे ते गलती ना होवेगी। तेरे ते पहले हम तो घर ही का है यो, समझ गई? हैं? और मेरी बात सुन ले, मैं जा हूँ। और जब मन्ने जी यो सुनने मिल गया ना, अक फेर तन्ने ये काम करे हैं, तो उस घर में पैर ना टेक दिए, तेरा मेरा रिश्ता खत्म हो जाएगा। ना बाबू, आपने कदी शिकायत का कोई मौका ना मिलेगा। मैं सारे घर के काम करूंगी, कदी उलाहना ना दिवाऊं बाबू, माफ कर दो। ठीक से बेटी, कोई बात ना, मत जोड़। भागवान हो जाए रे, बालक से, बड्डे माफ कर दिया करे से। अरे भाई, थम के देखण लाग रहे हो, काट दिया के? राम राम जी सारयां ने। राम राम जी सारयां ने। तो इस स्टोरी में हमने क्या दिखाया है? पीर का घमंड। छोरी ने कदे भी जो से पीर का घमंड नहीं दिखाना चाहिए। जामे होड़े पैदा करण वाले तै बढ़ के न ये धर्म के माँ बाप हों, इनकी सेवा करो, उसे का घमंड चलेगा। और कर्म ही पूजा है, अगर जब काम नहीं करोगे तो कौन पूजा करेगा? बिल्कुल। तो हमारा यो कहना है, अपने मिलजुल के रहो और अपने माँ बाप की सेवा करो। जय हरियाणा। जय हरियाणा। जय श्री श्याम।